हारियुनि जे हक़नि लाइ पंहिंजी ज़िंदगी वक़ुफ़ कंदड़ ऐं जीए सिंध जीए सिंध जाम मुहबत जीए सिंध जो नारो ॾींदड़ कामरेड हैदरबग जतोई जी वरसी मल्हाई वई हैदराबाद जे कलोड़ा कॉलोनी में बाबा सिंध कामरेड हैदरबग जतोई जी रिहाइशगाह ते वरसी तक़रीब मुनक़िद कई वई जंहिंमें सिंध हारी कमेटी जे सदर समर हैदर जतोई समेत मुख़्तलिफ़ सियासी समाजी तनज़ीमुनि जे अॻुवाणनि शिरकत कई अॼु बाबा संदर हैदर बग जतोई जी एकवंजाह वरसी मल्हाए रहिया आहियूं बाबा सिंध कामेण हैदर बग जे थो तारीख़ हिकु हलचलि हिकु तहरीक जो नालो जे पंहिंजी डिप्टी कलेक्टरी जे उहिदे ते लत हणी जीअं हारी हक़दार जहिड़ा नारा हारी इनकलाब जहिड़ा नारा सिंध मिसकिननि ऐं पोरियतनि जो केस विढ़ियो हुन पंहिंजी का परवाह न कई हुनखे दौर जे हुकमराननि वॾेरनि मच्छ जेलूं कोल्हमपुर जहिड़ियूं जेलूं ॾेखारियूं पर हुन कॾहिं बि कंहिं आमिर जाबिर मिसकिन कंहिं न हारियुनि खे झुकणु ॾिनई न पाण झुको जंहिं न सिर्फ़ु असांखे क़ौमी पर असांजी तबिकाती शनाख़्त खे बि जेको आहे सो जहिड़ो रखियो उन वधायो विझायो हारी कमेटी खे मथे पहुचाईं जंहिंखे रूस ऐं चीन जा इंकलाबी अॻुवाणी पंहिंजो साथी सम्झंदा हुआ सो उन ॾींहुं उन उन लीडर जो अॼु प्रोग्राम आहे ऐं जेके असांजे हारियुनि सां ज़ुल्म आहिनि फसलुनि जा अघु कोन आहिनि पाणी खोट आहे डैम आहिनि दरिया मरे थो ज़मीनूं आम हारियुनि खां पूरी थी वञनि आवामी वर्कस पार्टी जी इहा जिदो जद रही आहे लीगल बि कानूनी वेड़ बि सियासी तौर ते बि ज़रा ई सुधारा थियनि कामरेड जतोई जी जिदो जहद जो नतीजो आहे जो अॼु ही सिंध में जेका सुजाॻी पैदा आहे थी आहे सा कामेड हैदर भाई जतोई जे जिदो जो नतीजो आहे चकंजा वरसी आहे काम्रेड हैदरबग जेतोई साहिब जी उन वरसीअ ते समूरे सिंध में जेको आहे हारी जा जेके हिन जा उहिदेदार आहिनि सभु गॾु में किरादतूं पास थियूं आहिनि इनशा हारियुनि जदोजद जे लाइ पूरी इनक बि जेकॾहिं कामरेड हैदरबख जतोई जे ॾिनल हारी नज़रिए हुकूमत अमल करे त सिंध जा हारी ख़ुशहाली वारी ज़िंदगी गुज़ारे सघनि था कैमरामैन हसीब रिंद सां हकड़ो सिंध टी न्यूज़ हैदराबाद